भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। साथियो, तुं'दा एह् हौसला, तुं'दी शूरवीरता ते मां भारती दे मान सम्मान दी रक्षा लेई तुं'दा समर्पण अनुपम ऐ। तुं'दी हिम्मत ते हौसला बी दुनिया च कुसै कोला घट्ट नेईं ऐ। जि'नें कठन हालात च जिस ऊंचाई पर तुस भारत माता दी ढाल बनियै ओह्दी रक्षा करदे ओ, ओह्दी सेवा करदे ओ, उसदा मुकाबला पूरी दुनिया च कोई नेईं करी सकदा। तुं'दा हौसला उस ऊंचाई कोला बी उच्चा ऐ जित्थै तुस तैनात ओ। तुं'दा निश्चा उस घाटी शा बी सख्त ऐ जिसी तुस रोज अपने कदमें नै नापदे ओ। तुं'दियां बाह्मां उ'नें चट्टानें नेहियां मजबूत न जेह्कियां तुं'दे इर्द-गिर्द खड़ोती दियां न। तुं'दी इच्छा शक्ति कोल कश आह्ले पर्वतें जिन्नी अटल ऐ। अज्ज तुं'दे मझाटै आइयै में इसी मसूस करा करना, साक्षात अपनी अक्खीं नै दिक्खा करना। साथियो, जिसलै देसै दी रक्षा तुं'दे हत्थें च ऐ, तुं'दे मजबूत इरादें च ऐ, तां इक अनत्रुट विश्वास ऐ। छड़ा मिगी गै नेईं, पूरे देसै गी अनत्रुट विश्वास ऐ ते देश नचिंता बी ऐ। तुस जेल्लै बन्ने पर डटे दे ओ, तां इ'यै गल्ल हर इक देशवासी गी देश लेई दिनें रातीं कम्म करने लेई प्रेरत करदी ऐ। आत्मनिर्भर भारत दा संकल्प तुसें लोकें करियै, तुं'दे त्याग, बलिदान, पुरुषार्थ करियै होर बी मजबूत होंदा ऐ। ते अजें हून गै तुसें ते तुं'दे साथियें जेह्ड़ी बहादरी दस्सी ऐ, उ'न्नै पूरी दुनिया गी एह् संदेश दित्ता ऐ जे भारत दी ताकत केह् ऐ। हून में अपने सामनै महिला फौजियें गी बी दिक्खा करना। युद्धै दे मदाना च बन्ने उप्पर एह् दक्ख अपने आपै गी प्रेरणा दिंदा ऐ। साथियो, राष्ट्रकवि रामधारी सिंह दिनकर होरें लिखेआ हा, "जिनके सिंहनाद से सहमी, जिनके सिंहनाद से सहमी धरती रही अभी तक डोल, धरती रही अभी तक डोल, कलम आज उनकी जय बोल, कलम आज उनकी जय बोल।" ते में अज्ज अपनी वाणी कन्नै तुं'दी जय बोलना, तुं'दा अभिनंदन करना। में गलवान घाटी च शहीद होए दे अपने वीर जुआनें गी बी परतियै श्रद्धांजलि अर्पित करना। इं'दे च पूरब थमां, पच्छम थमां, उत्तर थमां, दक्खन थमां देसै दे हर कोने दे वीर अपनी शूरवीरता दसदे हे। उं'दा पराक्रम, उं'दी सिंह गर्जना कन्नै धरती हून बी उं'दी जय जयकार करा करदी ऐ। अज्ज हर देशवासी दा सिर तुं'दे सामनै, अपने देसै दे वीर सपाहियें दे सामनै आदरपूर्वक नतमस्तक होइयै प्रणाम करा करदा ऐ। अज्ज हर भारतवासी दी छाती तुं'दी वीरता ते पराक्रम नै फुल्ली दी ऐ। साथियो, सिंधु दे आशीर्वाद नै एह् धरती पुन्नै आह्ली होई गेदी ऐ। वीर सपूतें दी शूरवीरता ते पराक्रम दी गाथाएं गी इक ही धरती अपने आपै च सांभी रक्खे दा ऐ। लेह लद्दाख कशा लेइयै करगिल ते सियाचिन तकर, लेजांगला दी बर्फीली चोटियें थमां गलवान घाटी दे ठंडे पानियै दी धारा तकर, हर चोटी, हर प्हाड़, हर जर्रा जर्रा, हर कंकर पत्थर भारती सैनिकें दे पराक्रम दी गवाही दिंदे न। 14 कोर दी जांबाजी दे किस्से ते हर पासै न। दुनिया ने तुं'दा दमन नेईं कीता जाई सकने आह्ला साहस दिक्खेआ ऐ, जानेआ ऐ। तुं'दी बहादरी दियां कत्थां घर घर गूंजा करदियां न ते भारत माता दे दुश्मनें तुं'दी फायर बी दिक्खी ऐ ते फ्यूरी बी। साथियो, लद्दाख दा ते एह् पूरा हिस्सा, एह् भारत दा मत्था, 130 करोड़ भारतवासियें दे मान सम्मान दा प्रतीक ऐ। एह् भूमि भारत लेई अपना सरबस्स त्याग करने गितै म्हेशां त्यार बर त्यार रौह्ने आह्ले राष्ट्र भक्तें दी धरती ऐ। इस धरती ने कुशक बकूला रिनपोछे जनेह् महान देशभक्त देसै गी दित्ते न। एह् रिनपोछे जी गै हे, उं'दे गै करियै जि'नें दुश्मन दे नापाक इरादें च मकामी लोकें गी लामबंद कीता। रिनपोछे हुंदी अगुआई च इत्थै बक्खवाद पैदा करने दी हर साजिश गी लद्दाख दी राष्ट्रभगत जनता ने नाकाम कीता ऐ। एह् उं'दे गै प्रेरक जतनें दा नतीजा ऐ जे देसै गी, भारती सेना गी लद्दाख स्काउट नांऽ कन्नै इन्फैंट्री रेजिमेंट बनाने दी प्रेरणा थ्होई। अज्ज लद्दाख दे लोक हर सतह उप्पर, भाएं ओह् सेना होऐ जां आम शैह्री दे फर्ज होन, राष्ट्र गी सशक्त करने आस्तै अद्भुत योगदान देआ करदे न। साथियो, साढ़े इत्थें आखेआ जंदा ऐ, "खड्गेन आक्रम्य वंदिता आक्रमणः पुण्या वीरभोग्या वसुंधरा", यानी वीर अपने शस्त्र दी ताकत कन्नै गै धरती दी, मातृभूमि दी रक्षा करदे न। एह् धरती वीरभोग्या ऐ, वीरें आस्तै ऐ। इस दी रक्षा सुरक्षा गी साढ़ा समर्थन ते समर्था, साढ़ा संकल्प हिमालय जिन्ना गै उच्चा ऐ। एह् समर्था ते एह् संकल्प इसलै तुं'दियें अक्खियें च में दिक्खी सका नां। तुं'दे चेह्रें पर एह् साफ-साफ नजर औंदा ऐ। तुस उस्सै धरती दे वीर ओ जिन्नै हजारें ब'रें थमां नेकें हमलावरें दे हमलें दा, अत्याचारें दा मूंह तोड़ जवाब दित्ता ऐ। अस, ते एह् साढ़ी पंछान ऐ, अस ओह् लोक आं जेह्ड़े बंसरीधारी कृष्ण दी पूजा करने आं। अस उ'ऐ लोक आं जेह्ड़े सुदर्शन चक्रधारी कृष्ण गी बी आदर्श मन्नियै चलने आं। इस्सै प्रेरणा ने ते हमले दे बाद भारत होर ताकतवर होइयै उब्भरेआ ऐ। साथियो, राष्ट्र दी, दुनिया दी, मानवता दी प्रगति आस्तै शांति ते मित्तरी हर कोई स्वीकार करदा ऐ, हर कोई मनदा ऐ, बड़ी जरूरी ऐ। अवो अस इब्बी जानने जे शांति गी कमजोर कदें बी कायम नेईं रक्खी सकदे। कमजोर शांति दी पैह्ल नेईं करी सकदे। वीरता गै शांति दी बुनियादी शर्त होंदी ऐ। भारत अज्ज पानी, जमीन, गास ते अंतरिक्ष तकर जेकर अपनी ताकत बधा करदा ऐ, तां उसदे पिच्छें दा लक्ष्य मानव कल्याण गै ऐ। भारत अज्ज आधुनिक अस्त्र शस्त्रें दा निर्माण करा करदा ऐ। दुनिया दी नमीं कोला नमीं तकनीक भारत दी फौज आस्तै आह्ना करने आं, तां उसदे पिच्छे दी भावना बी इ'यै गै ऐ। भारत जेकर आधुनिक बुनियादी ढांचे दा निर्माण तेजियै कन्नै करा करदा ऐ, तां उसदे पिच्छे दा संदेश बी इ'यै गै ऐ। विश्व युद्ध गी जेकर अस चेता करचै, विश्व युद्ध होऐ जां फ्ही शांति आह्ली गल्ल, जिसलै बी लोड़ पेई ऐ, दुनिया ने साढ़े वीरें दा पराक्रम बी दिक्खेआ ऐ ते विश्व शांति दे उं'दे जतनें गी मसूस बी कीता ऐ। असें म्हेशां गै मानवता दी, इंसानियत दी, ह्यूमैनिटी दी रक्षा ते सुरक्षा आस्तै कम्म कीता ऐ, जीवन खपाया ऐ। तुस सब्भै भारत दे इस लक्ष्य गी, भारत दी इस परंपरा गी, भारत दी इस पूरी दुनिया च महान संस्कृति दी स्थापना करने आह्ले आगू, लीडर ओ। साथियो, महान संत तिरुवल्लुवर होरें सैकड़े ब'रे पैह्ले आखेआ हा, "मारामाणम मांडबड़ी चेलव तेट्रुम, ये ना नानगे ये मम पढ़ाई कहा।" यानी शूरवीरता, सम्मान, मर्यादापूर्ण व्यवहार दी परंपरा ते भरोसेमंदी, एह् चार गुण कुसै बी देसा दी सेना दे प्रतिबिंब होंदे न। भारती फौजां म्हेशां थमां गै इस्सै बत्ता पर चलियां न। साथियो, विस्तारवाद आह्ला युग खत्म होई गेदा ऐ। एह् युग विकासवाद आह्ला ऐ। तेजिया नै बदलोंदे समें च विकासवाद गै प्रासंगिक ऐ। विकासवाद आस्तै गै मौके न ते विकासवाद गै भविक्ख दा आधार बी ऐ। बीती सदियें च विस्तारवाद ने गै मानवता दा सभनें कोला बद्ध नुकसान कीता ऐ, मानवता दा विनाश करने दा जतन कीता ऐ। विस्तारवाद दी जिद्द जेल्लै कुसै पर सवार होई ऐ, उ'न्नै म्हेशां विश्व शांति दे सामनै खतरा पैदा कीता ऐ। ते साथियो, एह् नेईं भुल्लेओ, इतिहास गवाह ऐ जे नेहियां ताकतां मिटी गेइयां जां मुड़ने आस्तै मजबूर होई गेइयां न। दुनिया दा म्हेशां इ'यै तजर्बा रेहा ऐ ते इस्सै तजर्बे दे आधार उप्पर हून इस बारी परतियै पूरे विश्व ने विस्तारवाद दे खलाफ मन बनाई लैता ऐ। अज्ज विश्व विकासवाद गी समर्पत ऐ ते विकास दे खु'ल्ले मुकाबले दा स्वागत करा करदा ऐ। साथियो, जद कदें बी में राष्ट्र रक्षा ने जुड़े कुसै फैसले बारै सोचना, तां में सभनें शा पैह्ले द'ऊं माताएं दा चेता करना। पैह्ली साढ़ी सभनें दी भारत माता ते दूई ओह् वीर माता जिनें तुं'दे जनेह् पराक्रमी योधें गी जन्म दित्ता ऐ। में उ'नें दौनें माताएं गी चेता करना। मेरे निर्णय दी कसबट्टी इ'यै गै ऐ। इस्सै कसबट्टी पर चलदे होई तुं'दे सम्मान, तुं'दे परिवार दे सम्मान ते भारत माता दी सुरक्षा गी देश सभनें कोला उच्ची पैह्ल दिंदा ऐ। फौजें आस्तै आधुनिक हथ्यार होन जां तुं'दे लेई जरूरी साज सम्यान, इ'नें सभनें पर अस मता ध्यान दिंदे रेह् आं। हून देसै च बन्ने पर बुनियादी ढांचे पर खर्च तकरीबन त्रै गुणा करी दित्ता गेआ ऐ। इस कन्नै बार्डर एरिया डेवलपमेंट ते बन्ने पर सड़कां, पुल बनाने दा कम्म बड़ी तेजिया नै होआ ऐ। इस दा इक बड़ा बड्डा फायदा इब्बी होआ ऐ जे हून तुं'दे तगर सम्यान बी घट्ट समें च पुजदा ऐ। साथियो, फौजें च बेहतर तालमेल आस्तै लम्मे समें थमां जेह्दी आस ही, ओह् चीफ ऑफ डिफेंस ओह्दे दा गठन करने दी गल्ल होऐ जां फ्ही नेशनल वार मेमोरियल दा निर्माण, वन रैंक, वन पैंशन दा फैसला होऐ जां फ्ही तुं'दे परिवार दी दिक्ख-रिक्ख थमां लेइयै शिक्षा तगर दी स्हेई व्यवस्था आस्तै लगातार कम्म, देश अज्ज हर स्तर उप्पर अपनियें फौजें ते फौजियें गी मजबूत करा करदा ऐ। साथियो, भगवान बुद्ध ने आखेआ ऐ, साहस ते दलेरी दा सरबंध प्रतिबद्धता कन्नै ऐ, कन्विक्शन कन्नै ऐ। साहस करुणा ऐ, साहस कंपैशन ऐ। साहस ओह् ऐ जेह्ड़ा असेंगी निडर ते बिना डोले सच्च दे पक्ख च खड़े होना सखा। साहस ओह् ऐ जेह्ड़ा असेंगी स्हेई गी स्हेई आखने ते करने दी ताकत दिंदा ऐ। साथियो, देसै दे वीर सपूतें गलवान घाटी च जेह्ड़ा अदम्य साहस दस्सेआ ऐ, ओह् पराक्रम दी पराकाष्ठा ऐ। देसै गी तुं'दे पर गर्व ऐ, तुं'दे पर मान ऐ, नाज ऐ। तुं'दे कन्नै गै साढ़े आईटीबीपी दे जुआन होन, बीएसएफ दे साथी होन, साढ़े बीआरओ दे ते होरनें संगठनें दे जवान होन, मुश्कल हालात च कम्म करा करदे इंजीनियर होन, श्रमिक होन, तुस सब्भै अद्भुत कम्म करा करदे ओ। हर कोई मूंढे नै मूंढा जोड़ियै मां भारती दी राखी आस्तै, मां भारती दी सेवा आस्तै समर्पित ऐ। अज्ज तुसें सभनें दी मेहनत कन्नै देश नेकें विपदाएं कन्नै किट्ठे गै पूरी मजबूती कन्नै लड़ा करदा ऐ। तुसें सभनें कोला प्रेरणा लैंदे होई अस रलियै हर चुनौती पर, मुश्कल कोला मुश्कल चुनौती पर जित्त हासल करदे रेह् आं, जित्त हासल करदे रौह्गे। जिस भारत दे सामनै ते असें जिस भारत दे सुपने गी लेइयै ते खास तौरा पर तुस सब्भै सरहद उप्पर देसै दी रक्षा करा करदे ओ, अस उस सुपने आह्ला भारत बनागे, तुं'दे सुपने आह्ला भारत बनागे। 130 करोड़ देशवासी बी पिच्छें नेईं रौह्ङन, में तुसेंगी एह् भरोसा दोआन आया। अस इक सशक्त ते आत्मनिर्भर भारत बनागे, बनाइयै गै रौह्गे। ते तुं'दे शा प्रेरणा जदूं मिलदी ऐ, तां आत्मनिर्भर भारत दा संकल्प बी होर मता ताकतवर होई जंदा ऐ। में परतियै इक बारी तुसें सभनें दा हिरदे थमां मता-मता अभिनंदन करना, मता-मता धन्नवाद करना। मेरे कन्नै पूरी ताकत नै बोलो, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे, वंदे, वंदे। धन्नवाद।